नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी आहे। अव्हांखे भान सईदाबाद खां ख़बर ॾींदासीं। भान सईदाबाद में भूज जे वापारियुनि ऐं ट्रकुनि जे मज़दूरनि पारां मोटरवे पुलिस जी ज़्यादतियुनि ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरो करे धरणो हंयो वियो। भूज जे वापारियुनि ट्रकूं इंडस हाईवे ते बीहारे रोड ब्लॉक करे छॾियो। एहतिजाज जी अॻुवाणी वापारी अॻुवान मुनीर हुसैन मेमण ऐं वली मोहम्मद लाशारी करे रहिया हुआ। एहतिजाज कंदड़ एसएसपी मोटरवे पुलिस इश्तियाक आराई जे ज़ुल्मनि ख़िलाफ़ नारेबाज़ी कई। मुज़ाहिरनि लाड़काणो हैदराबाद इंडस हाईवे रोड ते धरणो हंयो। मुज़ाहिरनि जो चवणु हो त एसएसपी मोटरवे इश्तियाक आराई भूज जे वापारियुनि जो जीअण जंजाल करे छॾियो आहे। भूज जूं ट्रकूं भरे कराची खणी वेंदा आहियूं, पर मोटरवे पुलिस ट्रकूं बिना जवाज़ जे रोके थी। 4 महीननि खां ट्रकूं बंदि आहिनि, हाणे बुखूं काटण ते मजबूर आहियूं। भूज जे वापारियुनि खे करोड़ों रुपया नुक़सान पहुतो आहे, जंहिं जो ज़िम्मेवार एसएसपी मोटरवे इश्तियाक आराई आहे। मुज़ाहिरनि चेतावनी ॾींदे चयो त भूज जूं ट्रकूं कराची वञण लाइ इजाज़त न ॾिनी वई त सॼे सिंध अंदरि भूज जी सप्लाई बंदि कंदासीं। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।